पाकिस्तान भारतीय हवाई फ़ौज जे सरबराह AP सिंह जी जहाज़ तबाह करण वारी खिल जोगी दावा रद्द करे छॾी। ख्वाजा आसिफ जो चवण आहे त भारतीय हवाई फ़ौज जे सरबराह तरफ़ां पाकिस्तानी जहाज़ तबाह करण जी दावा खिल जोगी आहे। भारत जंग दौरान हिक बि पाकिस्तानी जहाज़ तबाह करण में कामयाब न थी सघियो। पाकिस्तान 6 भारतीय जहाज़, एयर डिफेंस सिस्टम ऐं ड्रोन तबाह कया। दुनिया राफेल समेत ॿिया भारतीय जहाज़ थियण जी तस्दीक़ कई। बलूचिस्तान के वॾे वज़ीर सरफराज़ बुगटी चयो आहे त बलूचिस्तान खे कमज़ोर करण जी कोशिश कई पई वञे। दुश्मन घरू वेड़ जी साज़िश करे रहियो आहे। रिथाबंदी तहत बलोच अवाम खे ला हासिल जंग तरफ़ धिकियो पियो वञे। दहशतगर्दनि जो को बि मज़हब ऐं क़ौमियत नाहे। KP जे गवर्नर फैसल करीम कुंडी चयो आहे त KP हुकूमत केराइण जी साज़िशूं ॻाल्हियूं ग़लति आहिनि। जेको बि सूबे में अमन अमान कंदो तंहिंजो साथ ॾिनो वेंदो। ऐवान में हिकु बि मेंबर वधी वियो त सूबाई हुकूमत केराई वेंदी। 9 मई वाक़े जे ज़िम्मेवारनि खे ज़रूर सज़ा मिलणु घुरिजे। शहपर त लाल बेग जा बि वॾा हूंदा आहिनि। KP जो वॾो वज़ीर नौकरी करे रहियो आहे। तहरीक इंसाफ़ खे अदलिया खां रिलीफ वठणु घुरिजे। को बि नारो न मिलंदो। शाइरनि जे सरताज हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे उर्स जूं तक़रीबूं KP जे गवर्नर फैसल करीम कुंडी तरफ़ां दरगाह ते चादर चाढ़े उर्स जे सरकारी तक़रीबुनि ऐं सक़ाफ़ती ॻोठ जो इफ़्तिताह सुगड़नि जी कचहरी में KP जे गवर्नर फैसल करीम कुंडी सक़ाफ़त वारे सूबाई वज़ीर ज़ुल्फ़िकार शाह जी शिरकत, सूफ़ी फ़क़ीरनि लतीफ़ जा कलाम ॻाए माण्हुनि खे मोहे छॾियो। मलाखड़े में सिंध ऐं पंजाब जे पहलवाननि जो ज़बरदस्त दंगल। कराची जे इलाइक़े सोल्जर बाज़ार में हथियारबंदनि जी फायरिंग, वकील क़तल। हथियारबंदनि फायरिंग करे वकील नासिर मलिक खे क़तल करे छॾियो। लाश इस्पताल मुंतक़िल, पुलिस पारां जांच शुरू। सखर में पनाह मेड़ींदड़ नींगर बदफेली खां पोइ बेदर्दी सां क़तल। 10 वरनि जे नींगर इंसाफ़ अली मंगलहार जो आसिफ कॉलोनी वेझो तशद्दुद थियल लाश हथ। घर में कोहराम। नींगर जे वारसनि जो चवण आहे त संदन नींगर खे बदफेली खां पोइ वेशाणे नमूने क़तल करे वॾो ज़ुल्म कयो वियो आहे। वाक़े में मुलविस माण्हुनि खे गिरफ़्तार करे सख़्त सज़ा ॾिनी वञे। जेकबाद में रोड ते लड़कंदड़ 11,000 वोल्टेज जी तार मां करंट लॻण सबबि नौजवान तड़पी फौत। कोयटा रोड ते 11,000 वोल्टेज जी किरियल तार मां करंट लॻण सबबि नौजवान असद अली बंगलाणी थॾे ते दम ॾिनो। सिंध TV न्यूज़ तरफ़ां वाक़े जा CCTV फुटेज हथ। वारसनि जो एहतजाजी मुज़ाहिरो, लाश रखी धरणो। संदन चवण आहे त सेप्को अमले जी लापरवाही सबबि नौजवान 11,000 वोल्टेज मां करंट लॻण सबबि फोत थियो आहे। सालिया पट वेझो नारा केनाल जे कप ते कपड़ा धोईंदड़ औरत ते वाॻूअ जो हमिलो। नारीअ जे मुड़ुस बहादुरी जो मुज़ाहिरो करे ज़ाल खे वाॻूअ जी ॼाड़ीअ मां कढी बचाए वरितो। सिंध सरकार तरफ़ां जश्न आज़ादी जे सिलसिले में तक़रीबुनि जो सिलसिलो जारी। कराची जे मोइन खान स्टेडियम में दोस्ताणी क्रिकेट मैच में वरी वज़ीर मुराद अली शाह जी टीम कलंदर 11 खे स्पीकर जी टीम भिटाई 11 शिकस्त ॾेई छॾी। भिटाई 11 घुर्बल 133 रन्सुनि जो हदफ़ आसानी सां हासिल करे वरितो। ऐं बरतानवी ख़बरूं इदारे BBC PSL खे दुनिया जो ॿियो नंबर बहितरीन लीग करार ॾेई छॾियो। रिपोर्ट में चयो वियो आहे त पाकिस्तान सुपर लीग में बहितरीन मुक़ाबला ॾिसण में ईंदा आहिनि।